रमेश के घर के हो हां ये बबुआ बड़ी सुंदर कलाकार के घर के हमें हां इनकर जोड़ा नहीं जोड़ा पढ़े गए तो मास्टर साहब कहले कि बबुआ ये बताओ जब पाप का घड़ा भर जाता है तो क्या होता है अभी सोचता रही का कहता रही तो बुझले ना मास्टर साहब पूछले जैसे पाप के घड़ा भर जाला जैसे रावण के पाप के घड़ा भर गई तो रामा अवतार भई महिषासुर के पाप के घड़ा भर गई तब दुर्गा जी का अवतार भई रावण के पाप भर गई तो रामा अवतार भई आई कौन जानकार रहले का पूछनी है सर तो जब पाप का घड़ा भर जाता है तो क्या होता है क्या तो ये कहता है जब पाप के घड़ा भर जाओ ना तो घड़ा हटा के दूसरा ड्राम लगा देवे चाहे कि अब भर लेकिन जा तारा 2-3 साल मर्याद रहे के परी चौथे क्लास में पढ़े के ना पहले के लोग सीधावा होत रहो कैसन जैसा ये चाचा दो आदमी बैठल बानी नु हां ये लो छल पर पंच ना जान ना ये लो बाबा जियत रहले आ तबो परिवार एके में रहे नु चाचा ए घरी पढ़ल लिखल दिमागी लोग हो गइल बाबे बाबूजी के छोड़ दी बाबा परदोदो जियत तारे बियाह भइल 3 बरिस के बाद तले अलगा बिलगी लग जाता जितना एजुकेशन बढ़ता उतना ही होता है तो बड़ा सीधवा हमें एगो परमात्मा बाबा बाड़े पुरानिया हो गए बड़े केकरा घर के हम बताब ना परमात्मा बाबा नाम हो बाबे के गांव के बात हो बाबा जाके कहने की बाबा फलनिया अपना गांव के सेठावा कोमा में चल गइल बा डॉक्टर साहब कोमा तरवा बुझता नहीं लोगो बुझता जीवन मरण के बीच के दूरी हो ना जियते में गिनइबो ना मोले में गिनइबो ओकरा कह जाले कोमा में गइल बड़े आउ परमात्मा बाबा जानत रहले कि कोमा काहू जानले कोनो देश हो तो एक फिर कहता नहीं बाबा ए बाबा फलाना सेठवा कोमा में चल गइल तो कहता रे छोड़ा ओकर बात छोड़ा वो पैसा वाला हमें सब कहीं चल जाए है तो कोमा के फिर में लगा कोमा बोमा कहीं चल जाए सब रुपया ला बड़ा सोनी के बात मत बतिया लेकिन तो बाबा ले गए पनीर पकौड़ा बाजार से कहने के बाबा उमर थाकतिया है पनीर पकौड़ा खा तो पनीर पकौड़ा खइले ना रहले खाओ लेले दुगो फिर यहाँ के घूमत गए पनीर पकौड़ा कैसा रहल तो जे पनीर के हाल जान थे उनु कही उ कहले कि बबुआ पनीर पकौड़ा तो बड़ निमन लागत ल सारवा बियावा बहुत बड़ बड़ रहल जान गए कि बेसन चबा गइल बड़े पनीर के बिया जान के बिक देले बड़े